कैसे संगी, कहाँ जात हस? ए, बिलासपुर जात हँव यार। कामा जात हस ता? दोस्त लेहे आत हे मोला। ओ, ड्यूक वाला संगी हे? हाँ, हाँ। जलवा ना लगा हती है। तो मैं कहत हँव, अतके दार कैसे तैयार होए गा के? 3200 रुपया के जींस हे। बादर हे। त पूरा सेटअप ला। अउ क्रीम ला, तो क्रीम ला मंगा दे रहे। आगे हे घर में दू घा लगा। ओला छोड़, बाल स्ट्रेट करा, देखा देते हैं। हाँ, तब तांबा जैसे तगड़ा हे पूरा बाल हे। सिलसिला मस्त पूरेदार दिखत, देखा। अरे। लेकिन मानना पड़े यार, उनकी तोरे जलवा हे। पारा परोस लेकर पूरा हर गांव में तोरे जलवा हे भाई। पूरा धाक चलत हे, पूरा। जेला देख जे टूरी एकरे बारे में। फेंका था सारा। अउ रात को घड़ी कहाँ करे, घड़ी ला? हैं? आज नहीं पहने किसे? घर में है। अरे घड़ी चार्ज। 4600 रुपया घड़ी मंगवा है, मोबाइल वाला। अउ हे जानथस, हाँ। ग्रुप बना है जलवा ग्रुप। ई मेंबर मा के। बता देत बन गे। सब टूरा मन फॉलोअर्स मन निकल कर टिप्स लेथे। हाँ। ता? अरे सब टूरा मन भाई के जलवा है पूरा का धाक उसने ना। चलथे का पूरा लइका लइका जानथे, अड़की अड़की। नहीं, मानना पड़ेगा। जनम में खड़ा होथे ना, ते तोर से हमला सीखना चाहिए कुछ ना कुछ। यार साला मोर फोन ला फुलोथा का तुमन? हाँ, तोर का फोन ला फुलबो? हम नहीं जानत ते किसे आदमी तेला। आजकल से पूरा जलवा तो। ले चल, अब जात हस बिलासपुर ला सुरता। ले मैं जात हूँ। हाँ। ले बढ़िया, यहाँ देख जहाँ ननकी, हाँ। वहाँ फोन कर है वीडियो कॉलिंग। अरे चूतिया बिलासपुर जाही, लट पर तो खा पिए पात। क्यों रे? पता है का तारीफ करत रहे, ओकर 3200 में पैंट शर्ट मिली कब?